तो संगवारी हो, अब एमा जाही ग्रेवी में नमक, हल्दी, मिर्ची, धनिया। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक ठन छोटे से ब्लॉग में, नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हरे संडे, आज हरे संडे है ना, आज हरे संडे संगवारी हो। अउ पता नहीं गीता आज का सावन स्पेशल सब्जी बनात हे। का बनात हस ओ नोनी? पनीर बनात हँव, पनीर। हाँ, वो सावन स्पेशल है कोई? तो का हरे, हर दिन बनात हस का? तो सावन में पनीर नहीं खाए का यार? ए तो पके वाला हरे का, पका के तो पहे बनाथे का? अच्छा, हाँ, ठीक, ठीक। तो संगवारी हो, मैं बनात हँव पनीर। अउ ये अभी का बोलथे, कटिंग करके तले हँव का? तल डले हँव ये दे, अउ ठंडा पानी में भिगा दे हँव एला। पता नहीं कैसे बनही ते। अब डालत हँव एमा फोरन। हैं? जीरा, ये देख, ये देख, पूरा तैयारी भी हो गया तो? पूरा तैयारी हो गया। मतलब मैं वीडियो बनाए में लेट कर देंव। हाँ, ये काली मिर्च है, देखो, काली मिर्च डाले हँव, जीरा, कच्ची मिर्ची, ये मेथी सूखा वाला, ये तेज पत्ती, तेज पत्ती तो बोलथे का? अब ये हरे प्याज। ज्यादा खड़ा मसाला नहीं यूज करत हन संगवारी हो, काबर कि ज्यादा खड़ा खड़ा चबाथे ना तो मजा नहीं आए। इलायची, अउ का कहिथे, काड़ी वाड़ी का का दुनिया भर के कहिथे, तइसने डाल देथे। गरम हो गए फुल। ये दही। एहे खतम हो गए का? का खतम हो गए? कस्तूरी मेथी। कस्तूरी मेथी, हाँ, वो दिन लास्ट ओमा हवय, थोड़ा से रहिस हे का? पुरी गेन ते दिन लास्ट होइस हे। नहीं, अभी तो मैं देखे हँव वो दिन। वो वाला मेथी है ना जी, वो सूखा वाला, वो कहाँ है? झिल्ली में। वही वाला। चलो संगवारी हो, ये ह बनात हे पनीर के सब्जी। तो आज देखथन ये कैसे बनाथे, किस तरीका से बनाथे। रोज हमेशा तो मैं बनात हँव, पता नहीं आज ये बनात हे। सब्बो फोरन ला डाल दे हँव, देख सकत हो आप मन ह, एक साथ। एक के साथ। तेल तबाही अकन डाले हस। एमा मटर ला भिगा के रखे हँव, बोले तो कच्चा मटर हवे, फ्रिज वाला। कच्चा मटर नो हे। सूखा ही मटर हवे। का हे, ते काबर नरियात हस बेटा? हाँ, पापा। ए देख मम्मी, ए देख मटर रे, मटर रे बाबू रे, मटर रे। दे रहे हो, फेंकिस की का? मटर रे, मटर रे, कौन खाएगा मटर? टुक्कू खा रहे। कौन खाएगा? ए रे। तो संगवारी हो, सावन मानत हो कि नहीं मानत हो, वो वाला बोले नहीं। हाँ। सावन कोन कोन मानत हो, कोन कोन नहीं मानत हो, कमेंट करके बताहू। अउ उपास रहिथो कि नहीं रहो, तेला भी बताहू। हमर घर तो हर दिन उपास रथे गीता ह। सावन मानत हन, बाकी उपास उपास नहीं है संगवारी हो। शादी से पहले रहत रहे ना, शादी के बाद क्षमता खतम हो गई उपास रहे के। अब जेला मांगे तेन तो मिल गए। हैं? और कुछ नहीं। पनीर मांगे रहिस? पनीर मांगे रहे तो। तो चलो संगवारी हो, ये इसको पीस लेथन, मतलब टमाटर ला पीस लेथन। टमाटर बस है कि प्याज भी? टमाटर भी है और प्याज भी है। अउ? भाई, यही चला तो पीसना है, बाकी तो ऐसे पीसे पुसाए वाला डालबो। और कमेंट मत करू संगवारी हो कि सावन मानत हन बोलथो, प्याज खात हो, लहसुन खात हो, इसे कहिके, लेकिन ज्यादा भक्ति भाव नहीं कर सकन हमन ह। बस चिकन मटन ला छोड़ देहन सावन में, अतने भर ला मानत हन। बाकी प्याज लहसुन तो हमन खातेच हन, तो प्याज और टमाटर ला पीसत हे, ए ले जा पीस। फोरन हो गए संगवारी हो, अब एमा डाल देबो हमन टमाटर अउ का है? प्याज। प्याज के पेस्ट। कभू कभू बनाबे त अच्छा लगथे। हटा हाथ ले थोड़ा सा। है नी? हाँ। पुरी गे रहेन तब भी बना रहे संगवारी हो, धर के लेगे रहेन बना के। सबो झन चिख चिख के खा रहेन थोड़ा थोड़ा। चिख चिख के खाए रहेन, फेंक फेंक के खाए रहेन, फेंकाए रहिस कतना सारा तो। हाँ। पार्सल। नहीं खा पाए, मतलब बहुत का का खा दे रहेन ना, लंदर फंदर। रहिस ना, ओकर वजह से सब झन लेगे रहिस हे। अउ मैं ओती बर पार्सल वार्सल भी आगे रहिस हे। हाँ, एमा डालबो अदरक लहसुन के पेस्ट। कतना कन डालहूँ? आधा डालबो। बहुत है ना अतना। अउ डालना थोड़ा सा। अरे यार। बस। अरे। गैस ला बढ़ा। तो संगवारी हो, कोन कोन ला पसंद है पनीर, खाए बर जरूर आओ। खाए बर फाजी, बताए बर कुकरा, पहिरे बर उघरा। कैसे किथे यार डायलॉग? पहिरे बर लुगरा, चारों कोती उघरा। रुक ना। तो डोकरा कम मस्त। बेचारा वही मर गया यार। ओ बाबा हा, का नाम है? शिव कुमार। शिव कुमार प्रसाद। नहीं, कुछ नाम रहिसे ओकर, अच्छा नाम रहिसे। तो संगवारी हो, अभी बनाथे पनीर, जब तक के थोड़ा सा ब्रेक लेथन, मतलब आप मन कंटिन्यू बने रहो, हमन ब्रेक लेथन कुछ। तो संगवारी हो, तो संगवारी हो, अब एमा जाही ग्रेवी में नमक, हल्दी, मिर्ची, धनिया, ओकर बाद जाही पनीर, है ना? फिर सब एक साथ भुंजाही। हमन इसने अलवा जलवा स्टाइल से बनाथन संगवारी हो, एकदम स्पेशल वाला बनाए नहीं है। धनिया। धनिया। अरे यार, डब्बा में चम्मच छोटे हो जाते हैं। वो दूसरा चम्मच नहीं रखा सब। ये हल्दी। ये हल्दी कहाँ आवत? तोर करा। ना, एला धरे बर ढक्कन ला धर के भागत हे। और डालत हन संगवारी हो मिर्ची। कम हो जी, अउ डाल। कच्ची मिर्ची भी डाले ना, लेकिन कच्ची मिर्ची मसाला में कब डालबो? मसाला ला डाल दे, मसाला ला भी डाल दे, मसाला भी डाल दे। तो थोड़ा सा वाला मसाला डाल देबे, उतारे एक बेर डालना, पनीर ला डालना यार, साथ में भुंजाही। गैस कम करो। एक पैकेट ला पूरा डाले ना इसका भी। हाँ। ठीक तो लगे रहिस का, ज्यादा लगत रहिस हे। नहीं। डाल देना पूरा एक पैकेट ला। डाल दो। डाल दे, फिर अउ मसाला मत डालबे, डाल दे ही बोलना। पनीर मसाला एवरेस्ट के एक पैकेट पूरा डाला था। बहुत अकन हे। पूरा एक पैकेट ला डलवा दे संगवारी हो, पता नहीं कैसे लगी एकर स्वाद। अच्छा लगी। वो दिन में मिर्चा और हल्दी वल्दी एकदम तेज डाले रहे। डाल, पनीर ला भी डाल साथ में। नमक डाल रहे इसने, पानी निकाल के डालबे, हाँ, उसे दबा के। कुछ नहीं हो। थोड़ा ज्यादा तल दी है ये संगवारी हो। मोर से इसने तला जाथे लेकिन। तलते तलते ये गैस ले, पनीर बढ़ा दे रहे ना, तेल मतलब ला ज्यादा गरम कर दे रहे थे। कोई बात नहीं, चलिए। ठीक है ना। अरे यार, पूरा हाथ तेल हो गया। एती देख तो। चल, अब थोड़ा सा भुंजान दे, ओकर बाद अउ पानी डाल दे। अरे यार। का? इधर चटक गया। कोई बात नहीं। ये ह अच्छा से भुंजा गे मसाला ह, देख सकते हो आप मन ह। अब एमा डालबो हमन ह, ये देखो मस्त कलर आ गे, तेल भी छोड़ दे हे। तो अब एमा डालबो हमन पानी, ओकर बाद थोड़ा से पानी ह ग्रेवी जब गाढ़ा हो जाए तब बंद कर देबो। यही वाला पानी यूज करबो संगवारी हो, जेमा पनीर ला भिगा रहे हैं। भिगा रहे हैं, एकर से सबो डाल दो का? स्वाद बरकरार रथे। नहीं, देखा न कतना कन लगत। अउ लगही लगत मोला पानी, थोड़ा रसा रखबे ना कि एकदम चपचपा करबे सूखा। तो आज एकर हाथ के पनीर खाए के मिली संगवारी हो, देखथन कैसे लगथे। तो वो दिन काकर हाथ के खाए रहिस? मोर हाथ के। तोर हाथ। त रसा थोड़ा रखबो संगवारी हो, ताकि सानत वानत बने। में समेटत बनेगा। मिलथन एकर पूरा बने के बाद, अब खाए के समय। तो संगवारी हो, लगत हे कि फाइनली हो गए हे रसा एकर। रसा हो गए जैसे लगत मोला। अच्छा बेटा, हो गए, हो गए, बंद कर दे। बंद कर दो। आओ। हो गए, कहाँ थे? बंद कर दे तो। ये दे। ये देखो, हो गए। मेरा बच्चा, मेरे बाबू। अब खाऊं। आ, एमा बैठो। हाँ, एमा बैठो। अब खाए के बेर निकालबो एला, गैस बंद। संगवारी हो, बन गे पनीर अउ आ भी गे थाली में, देख सकथो किस टाइप के बने हे। ये देखो, अउ हमन खाना भी स्टार्ट कर डरे हन। ये लो डोकरी दाई, कैसे बने? अच्छा बने। का पता संगवारी हो कैसे बने, अच्छा बने कि नहीं बने, तब बोले अपन बनाए हो कि अच्छा बने कहा थे। त ते खा के देखबे ना। त मैं खाहूँ तब बताहूँ, चीख के देखथूँ। तोला कभी पसंद नहीं आय मोर हाथ के साग ह, एक आज के कैसे पसंद आ गई? बने नहीं लागत संगवारी हो। चलो आज के वीडियो ल बंद करते हैं। कभी पसंद नहीं आय संगवारी हो मोर हाथ के सब्जी, कभी मोर तारीफ नहीं करे। और बात ये नहीं है कि तारीफ नहीं करे, एकर मतलब वो पसंद आत होही, वो मोर मुंह पर बोल भी देथे कि अच्छा नहीं बना है, हाँ, कभी पसंद नहीं करे वो। चलो ठीक है, मिलते हैं नवा ब्लॉग में एक ठन दूसरा पनीर के रेसिपी के साथ। त अभी के लिए ब्लॉग ला यही करथन बंद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।